टीका की जाता है लिखा हुआ जबले करबे ना हवानिया हमार पंडित जी जबले करबे ना हवानिया हमार पंडित जी। अच्छा से बवाले आइल बानी गोरखपुर बाजार से आइल बानी गोरखपुर बाजार से बवाले आइल बानी गोरखपुर बाजार से गोरखपुर बाजार अगरबत्तिया के नाम बाबूदार पंडित जी अगरबत्तिया के नाम बाबूदार पंडित जी जबले करना हवानिया हमार पंडित जी जबले करबे ना हवानिया हमार पंडित जी हम तोहार पंडित जी पीछा न छोड़बे हम तोहार पंडित जी जबले करबे ना हवानिया हमार पंडित जी जनता चकोर चारी ओर हो जाला पंडित हमारे तारा नगर में शोर हो जाला पंडित जी हो मन कराई नगर में शोर हो जाला पंडित हवन कराई नगर में शोर हो जाला के धूल सुनी शंकर जी आवे हवेलिया जोर होया जी गंगा मैया हवेलिया जोर हो जाला पंडित हवन करावे नवे शोर हो जाला पंडित हवन कराई नगर में शोर हो जाला चकोर चारों ओर हो जाला हवन कराई नगर में शोर हो जाला सुनी वैष्णु जी आए हवनी के धुआं सुनी विष्णु जी आए लक्ष्मी मैया हवेलिया जोर हो जाला लक्ष्मी मैया हवेलिया जोर हो जाला पंडित हवन कराई ले शोर हो जाला
के धुन सुनी राम जी आए। स्वाहा स्वाहा हवनी के धुन सुनी राम जी आए। स्वाहा सीता मैया हवेलिया जोर हो जाला जी। सीता मैया हवेलिया जोर हो जाला। पंडित हवन कराइले जोर हो जाला। हवन के धुआं सुनी गणेश जी आए। हवनी के धुआं सुनी गणेश जी आए। हवेलिया जोर हो जाला जी। रिद्धि सिद्धि हवेलिया जोर हो जाला। पंडित हवन कराइले में सोर हो जाला। के धुआं सुनी गाना जी आए। सुनी कान्हा जी आए। के धुआं सुनी कृष्ण जी आए जी। राधा मैया हवेलिया जोर हो जाला। पंडित हवन कराइले में सोर हो जाला। ऐसे करिए उसे शांति है अंतरिक्ष शांति है शांति वनस्पतय शांति विश्वेदेव शांति ब्रह्म शांति सद्गुण शांति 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 सामा शांति।